ਇਸ ਵੇਲੇ ਦੀ ਖਬਰ ਸਾਹਮਣੇ ਆ ਰਹੀ ਹੈ ਰਾਜਸਥਾਨ ਦੀ ਪੁਲਿਸ ਮੁਲਾਜ਼ਮ ਦੇ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਆਉਂਦੀ ਹੈ ਪਟਿਆਲਾ ਦੇ ਸਨੌਰ ਵਿੱਚ ਕੁਝ ਸ਼ਾਤਰ ਅੰਸਰਾਂ ਨੂੰ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕਰਕੇ ਲੈ ਜਾਂਦੀ ਹੈ ਤਾਂ ਤਸਵੀਰਾਂ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਇਹਨਾਂ ਦੇ ਕੋਲੋਂ ਜਾਲੀ ਨੋਟ ਬਣਾਉਣ ਦੇ ਚੱਕਰ ਵਿੱਚ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਗ੍ਰਿਫਤਾਰੀ ਹੋਈ ਹੈ ਅਸੀਂ ਨਾਲ ਸਟਾਫ ਪੰਜਾਬ ਪੁਲਿਸ ਦਾ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਨਜ਼ਰ ਆ ਰਿਹਾ ਹੋਣਾ ਹੈ ਦਰਅਸਲ ਪੂਰਾ ਮਾਮਲਾ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਦਿੰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਰਾਜਸਥਾਨ ਤੋਂ ਇਹ ਦਬੰਗ ਲੇੜੀ ਅਫਸਰ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚਦੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਰਾਜਸਥਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਜਲੜਿੰਦੇ ਸੀ ਮਲਜ਼ਮ ਤੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਸਨੌਰ ਦੇ ਵਿੱਚ ਪਟਿਆਲਾ ਦੇ ਸਨੌਰ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਹੈ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਪਨਾਹ ਲਈ ਗਈ ਸੀ ਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਦੋਂ ਇਸ ਮਹਿਲਾ ਪੁਲਿਸ ਮੁਲਾਜ਼ਮ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਦਾ ਹੈ ਤਾਂ ਇਹ ਆਉਂਦੀ ਹੈ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਪੰਜਾਬ ਪੁਲਿਸ ਸਹਿਯੋਗ ਦਿੰਦੀ ਹੈ ਤੇ ਪੰਜਾਬ ਪੁਲਿਸ ਨੇ ਸਾਂਝਾ ਅਵ੍ਰਸ਼ਿਤ ਚਾਲਦੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਪੰਜਾਬ ਪੁਲਿਸ ਨਾਲ ਸਾਂਝਾ ਆਪਰੇਸ਼ਨ ਚੱਲਦੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹਨਾਂ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤਾਰੀ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਤਾਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਪਿੱਛੇ ਸਾਰਾ ਪੰਜਾਬ ਪੁਲਿਸ ਦਾ ਸਟਾਫ ਖੜਾ ਹੈ ਤੇ ਅੱਗੇ ਜਵਾਨ ਮਹਿਲਾ ਖੜੀ ਹੈ ਇਹ ਤਾਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਅਸੀ ਰਾਜਸਥਾਨ ਤੋਂ ਪਟਿਆਲਾ ਆਈ ਸੀ ਪਟਿਆਲਾ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਨੌਰ ਜਾਂਦੀ ਹੈ ਸਨੌਰ ਜਾ ਕੇ ਜਿਹੜਾ ਸਬ ਇੰਸਪੈਕਟਰ ਦੇ ਵੱਲੋਂ ਇਹਨਾਂ ਛਾਤਰਾਂ ਨੂੰ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸਾਂਝਾ ਆਪਰੇਸ਼ਨ ਚੱਲਦੇ ਪੰਜਾਬ ਪੁਲਿਸ ਦੇ ਨਾਲ कह रही है, लेडी लेडी सब इंस्पेक्टर जो की कह रही है ता दे मैं रीना कुमारी सब इंस्पेक्टर पुलिस थाना सरदारपुरा जोधपुर राजस्थान से हूँ हमारे पुलिस कमिश्नर जोधपुर श्री राजेंद्र सिंह के निर्देशन के अनुसार दिनांक चार सात दो हजार चौबीस को इतला मिली कि कुछ लोग नकली नोटों नोट लिए हुए तो उनको जोधपुर पुलिस द्वारा गिरफ्तार किया गया उसके बाद तफ्तीश को आगे बढ़ाते हुए हमारे पास गिरफ्तार मुलजिम अशोक के इतला के अनुसार हम पंजाब आए ये जो, ये जो गिरफ्तार के कहां के रहने वाले कोई जानकारी इनके बारे में मिली कहां के हमारे कब से पहले से जो गिरफ्तार सुधा मुलजिम है वो जोधपुर के निवासी है और उन्होंने इतला दी की हम ये जो जाली नोट है वो पंजाब पटियाला से लेके आ रहे हैं तो इसी के इतला के अनुसार हम पटियाला आए और इसको हम तलाश करते हुए इसके घर तक तो, तो, तो राजस्थान में कहा सप्लाई करने करना ये राजस्थान के जोधपुर जोधपुर में तो कब से कर रहे हैं हैं ये काम काम इन्होंने बताई कब से काम कर रहे हैं, अब तक कितने परसेंट के खिलाफ हमारे पास जो गिरफ्तार मुजी में इन्होंने तो दो दो महीने का लगभग बताया कि दो महीने से हम ला रहे है और अब हम जब यहाँ से जो गिरफ्तार किया है मुलिम गुरजीत सिंह इसने बताया कि मैं पिछले एक डेढ़ साल से ये काम कर रहा हूँ तो ये कहाँ से लेकर आता पंजाब में काम कर रहा है पिछले डेढ़ साल से काम कर रहा है करेंसी लेकर आने का डुप्लीकेट करेंसी जारी है राजस्थान में तो ये पंजाब में कहां से लेकर आता था, था ये ये पंजाब में खुद ही अपने घर पर अपने प्रिंटर और अन्य मशीनें लगा कर छापता था और फिर आगे सप्लाई करता था तो जो करेंसी पकड़ी कितनी करेंसी है अभी जो करेंसी पकड़ी है उसमें सौ सौ के पैतालीस नोट है और पाँच सौ पाँच सौ के अड़सठ नोट दो सौ दो सौ के छहतर नोट है को तो तो ट्रेस कैसे किया आपने कैसी जानकारी मिली किसने आपको सूचना दी काम कर रहे से। जो हमारे पास प्रकरण संख्या एक सौ पिछहतर पुलिस थाना सरदारपुरा में जो चल रहा था उसके अनुसंधान में जो हमारे पास गिरफ्तार सुधा मुलजिम अशोक अशोक ने इतला दी इस इतला की तस्दीक में हम पटियाला आए और वहाँ पर इसने बताया कि मैंने इसके घर से मैंने खरीदे थे तो इसी के इतला अनुसार हम इसके घर तक पहुँचे जहाँ हमें ये नोट गिनते हुए मिला तो यहाँ से जो मशीनरी वगैरह जो स्कैनर है क्या वो पुलिस को बरामद दो बिल्कुल यहाँ पे इसका कंप्यूटर सी और जो मशीने छापने वाली मशीने और नोट छापने वाली मशीने और कुछ अन्य जो सामान जो नकली नोट बनाने में काम आ रहे हैं लेमिनेशन की मशीनें हैं कुछ आ, कटर है और ऐसी कोई सामान है तो जो ये सामग्री लेकर आते थे पेपर लेकर आते थे कहाँ से पेपर वर्थ करते थे जो नोट वगैरह छापते थे ये पेपर का इसने बताया कि मैं कोई सामान्य स्टेशनरी से कहीं से भी ये बेहतर नहीं आता था तो तो और भी इसका साथ है। नहीं ये बताया कि मैंने YouTube से ही सीखा है और मैं अकेला ही साथता हूँ और आगे सब मैं तो कितनी करेंसी अभी तक है टोटल कहाँ से पकड़ी गई वो अभी यहाँ से यहाँ से जो पटियाला से मिली है वो करेंसी हमें अभी जो मैंने बताया आपको सौ सौ के पैतालीस नोट पांच सौ के अड़सठ नोट और दो सौ दो सौ के छहत्तर नोट है इससे पहले हमने एक बार साढ़े पैंतालीस हजार और एक बार साढ़े सैंतीस हजार पहले हैं। जो ये करेंसी सुनो से पकड़ी गई है गुरजीत सिंह के घर से उसके साथ प्रिंटर पकड़ेगा टोटल अमाउंट आपका कुछ? लगभग चौवन हजार तक हो सकते हैं तो तो अभी अभी तक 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 मार्केट में जो पहले इन्होंने दो बार में ये जो जोधपुर भेजे थे और इसके अलावा भी अभी पूछताछ करनी बाकी और इससे पूछताछ करने बताया जाएगा कि और कहाँ इसमें सप्लाई किया है अजीत सिंह पुत्र हंसराज और अशोक मुलजिम इसके पिता का नाम कही अशोक के पिता का नाम चनाराम कहाँ का रहने वाला ये जोधपुर का रहने वाला है जोधपुर जोधपुर ग्रामीण एरिया का जी कौन सा गाँव है इसका गाँव है कुशलावा लोहावट जोधपुर कब से कर रहा काम ये अभी पिछले कुछ दो तीन महीनों से बता रहा है आज की इस हमारी पूरी कार्रवाई में पटियाला के सनौर पुलिस स्टेशन और पटियाला के एस साहब श्री अजय कुमार जी और अन्य सभी स्टाफ का हमारा पूरा पूरा सहयोग रहा जिस कारण आज हमें उसे टाइम पर हमने इसको दस्तयाब कर गिरफ्तार किया तो आपने क्या सूचना दी थी इनको कि हमने यहाँ पर नहीं है बिल्कुल जब जब हमें पता चला कि इसका जो लोकेशन है वो सनौर में आ रहा है तब हमने पुलिस थाने में संपर्क किया और यहाँ से हमें सहायता मिली ਅੱਜ ਰਾਜਸਥਾਨ ਪੁਲਿਸ ਤੋਂ ਐਸਆਈ ਰੀਨਾ ਜੀ ਆਏ ਸੀ ਲਾਲੋਨ ਦੀ ਪੁਲਿਸ ਟੀਮ ਸੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਜਾਣਕਾਰੀ ਮਿਲੀ ਸੀ ਵੀ ਸਨੋਰ ਦਾ ਇੱਕ ਕੋਈ ਵਰਨਅਵਿਅਕਤੀ ਹੈ ਜਿਹੜਾ ਜਾਲੀ ਕਰੰਸੀ ਇਸ ਤਿਆਰ ਕਰਕੇ ਰਾਜਸਥਾਨ ਸਪਲਾਈ ਕਰਦਾ ਹੈ ਇਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਫਿਰ ਅਸੀਂ ਜੁਆਇੰਟ ਜਿਹੜੀ ਰੇਡ ਕੀਤੀ ਇੱਥੇ ਗੁਰਜੀਤ ਸਿੰਘ ਨਾਮ ਦਾ ਜਿਹੜਾ ਵਿਅਕਤੀ ਹੈ ਉੱਥੇ ਜਿਹੜਾ ਕਾਬੂ ਹੋਇਆ ਉਹਦੇ ਕੋਲ ਕਰੀਬ 55-56 ਹਜ਼ਾਰ ਦੀ ਨਗਦੀ ਤੇ ਨਾਲ ਜਾਲੀ ਕਰੰਸੀ ਪਲੱਸ ਜਿਹੜਾ ਸਨੋਰ ਸਪਲਾਈ ਕਰੀ ਇਹਦੇ ਸਨੋਰ ਚ ਸਨੋਰ ਸਪਲਾਈ ਕੀਤਾ ਰੋਡ ਸਪਲਾਈ ਕੀਤਾ ਬਾਕੀ ਪਾਰਟ ਆਫ ਜਿਹੜਾ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਹੈ ਉੱਕੇ ਕੇ ਜਨੋ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਜਿੱਲੀ ਕੀ ਬਦਲ ਲੇਕਿਨ ਜੀ 3 MCI ਕੇ ਰਾਸਾਂ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਰਾਜਸਥਾਨ ਪੰਜਾਬ ਹਰਿਆਣਾ ਚ ਵੀ ਸਪਲਾਈ ਕਰੇ ਕੁਝ ਦੇ ਪਹਿਲਾਂ 20 ਲੱਖ ਰੁਪਇਆ ਵੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਰਾਜਸਥਾਨ ਸਪਲਾਈ ਕਰਾ ਇਹ ਰਾਜਸਥਾਨ ਦੀ ਉਹデア ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਦਾ ਪਾਟਾ ਇਹ ਉਹ ਰਾਜਸਥਾਨ ਪੂਸ ਉਹਦੀ ਇਨਵੈਸਟਿੰਗ ਕਰੂ ਕਿ ਦੇਖੋ ਕਿਤੇ ਦੇ ਸਪਲਾਈ ਕਿੱਥੇ ਕਰੇ